बरम बाबा, जय बाबा बरम बाबा, जय बाबा बरम बाबा, जय बाबा बरम बाबा। बाबा गोर लागत नहीं बाबा। आनंद रहो बच्चा। बाबा हम आनंद ना मंगरुआ हई मंगरुआ। मूर्ख बालक, तुम मंगरुआ हो, आनंद हो, उससे मुझे क्या? बोलो क्या समस्या है तुम्हारी? बाबा देखी ना बोगुआ वोट में खड़ा भइल बाटे, एकरा केहू वोट देवे के नामे नहीं खेले, एकर कौनो उपाय? बालक, एकर उपाय बा, लेकिन एकरा खातिर तोरा ऊपर जाए पड़ी, बरहम बाबा के लगे। हमनी लगे हेलीकॉप्टर नहीं के कि ऊपर जाएम सन। हम अपना शक्ति से तनी के भेजेम, तनी के जाए पड़ी और बरहम बाबा से मांगे के पड़ी। बता का बाबा मने रौरो निमन मजाक कर लेतानी, का हो एगो छोलनी से हमनी के ऊपर भेज देम। बोलनी ना, जादू मंत्र है, देख अभी ते ऊपर जेबे। जय बाबा बरहम बाबा, जय बाबा बरहम बाबा, जय बाबा बरहम बाबा। रुका सन अपन नया शक्ति से तनी के भेजो तनी। मरिया लोप करे जे धो करे, बुढ़वा वोट दे तो नहीं के बुढ़िया सन के डरे छु। चुप साला, हम का जानिए साला बाबू को मरिया लप करा के अपनी गाँव में उड़ा दी साला, छोड़िए मत। साला बाबू अपनी के कहाँ भेजी रे? अरे ओ कौन रे? तो अपनियों ले गरीब बारे, ये इतना ठंडी में लंगटे घूमता। पहले कलर रही था अपन जैकेट वाला ले जाती पुरान का। ओह नो, ब्रह्म बाबा हुआन। बाबा हुआन? हाँ। उ तो अपनियों ले गरीब बना रे। देखो तारे, न उनको ले खाए के खाना, न पहिरे के कपड़ा, न रहे के घर बाटे। चुप साला, भगवान लो इंगे रहेला लो। बालक, तुम लोग को यहाँ कौन भेजा है? हमनी के यहाँ पनिया हवा बाबा नीचे से भेजे ले बाड़न। अभी फोन का पूछा था नहीं। इनका लोग तो मोबाइलो बारी। रुक मांगता नहीं बाबा, तेरी मोबाइलिया देबो, घरे फोन करे के बा, पूछी भैंसिया के लेदी डल्ला हो सकी ना। चुप ना साला, यहाँ वोट मांगे आइल बन से भैंसिया के लेदी जलाइल बा कि नहीं पूछे ना। का रे? ते बिना पूछले काहे भेज दिली एक निके? बोलस तनी कौन काम बा? बाबा अब के हमनी के वोट में उठल बाइन सो, आ केहू वोट देवे के नामे नहीं खेलेत, एकर कोनो उपाय? ओकर उपाय बा, तनी के मेहनत करसन और बढ़िया से लोग से बतियाव सन, तब जाके तनी के वोट मिली। यही खातिर आइल बानी सा, शक्तिया देबो वोटवा में जीते आली की। टपा टप